हले तो हाणे वठो हाणे लगायो मोह छो करियो हाणे लगायो गोरा बनजी वञो सफ़ा ऑस्ट्रेलिया जे गोरन जेड़ा घर पार कर डबल मां निकतल जेडन बूटन जो ठहल क्रीम एको ग्राहक अचे पियो हले अचे। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। यो धागे हाँ साईं क्रीम घणे जी आ? 750 रुपए जी ना 500 रुपए जी। 500 रुपए आखिरी नाणो 500 रुपया। 500 नहीं 500 रुपया दियो तो दियो न तो मां वणा तो। अदा वठो वठो यार ए इन 500 रुपया है पवनन ता वठो अदा हफ्ते अंदर तो रंग गोरो न थिए त असां पैसा तू पा खणी क्रीम देई वञ। वाह वाह ये तो ठठ थी आ क्रीम 500 रुपए में वरतो आए ई वडो 700 क्यों सा 500 रुपए में वरतो आए अज तो ठठ वदा इन गोठम ता जी ठट्टा थी वई आ पारो कलर पर कोने ता सजाणन वरी जो मुर्गो अचे पियो। अस्सलाम वालेकुम अदा। वालेकुम सलाम। चल माफ की जगह खैर यूं बोले अदा एड़ो को क्रीम दे तो सफा गोरा थी को शादी वादी थी यानी मां रे मां को है तमाम घणे जोंदो 1200 रुपया 1200 न वठो साईं 1000 दियां तो एक न ये न कर बाबा 1000 वठ जे कने शादी थी तो केना 5000 इंदो साईं जे करे नटी कपो जुठ थींदी दे नोट चेक कर नोट भले वो दे हफ्ते अंदर तो रंग गोरो न थियो तो पंहिंजा पैसा वापस वठी वञ। हफ्ते अंदर तुझी शादी न थी त पैसा दे बि तोखे परणाइंदे न त क्रीम पंहिंजो पंहिंजो वापस वठी। वाह वाह आंब घोट 300 वाह वाह आंब घोट 300 वाह वाह ये वडो क्रीम दिने वाह वाह आंब घोट 300 अज तो वडा है सब अंदा ने न गोठन वरी वडा मुर्गो अचे पियो अचण नी सचण अस्सलाम वालेकुम हकीम साहब केड़ा हालन खुश है जोर तैयार शिदोर तो खैर सही जो खबर केड़ो क्रीम है घणे जी आए क्रीम सही मां गया रही है शादी वाली बा अच्छे रंग करण वाली बा ना यार सुठी होए पहले ला दे तो जो वरी भी शादी करे सब आए मां गे वाली घणे जी आए तई या 2000 जी आई बा यार बदिंदुस पर क्रीम खराब ने कदी द रेट विजनुस तो ये शागिर्द बिनी के घणा हफ्ता लगानी है 2 हफ्ता लगानी है शादी हां थी। बात कबूल है ये 1500 वाली यहाँ पे जल्दी के माशोए ये रंग अच्छो करण वाला क्रीम अची आन शादी करण वाला बची आन वठो वठो वडा वठो हे त हवा के बेवकूफ बनाइन हवा चरायो हिन जो कलर दिसो कारियूं में ही आइन हेड़ी ये कोम कदे कोन सुधरंदी अखियूं आइन पर हवा दिसो कोन था हे क्रीम विकणण वाला पाण गोरा नथा थियन ऐं हवा के वरी कीअं गोरा कंदा तव्हां कदे कोन सुधरंदा अखियन हूंदे बि अंधा आहियो वठो वेंदा तो वठो जेते दिल भर न ईंदासी वरी दर बताओ भाई उस्ताद बदो इनके खणी हलो पाणी ईंदो पैसा ॾींदो इनके छॾाईंदो खणोसि मथे पुलिस जे हवाले करियो हेलो तेरी क़ौम अचो अचो